तराना कंवर मोतिहारी से लिया दिसैया हाली से कंवर मोतिहारी से कंवर मोतिहारी से लिया दिसैया हाली से कंवर मोतिहारी से हो जाई सैया तेरी जाई के बस बेरी जलवा चढ़ावे सुमारी के कंवर मोतिहारी से लिया दिसैया हाली से कंवर मोतिहारी से निकले की बातें हो गईल बमल तैयार हो जाई कि हम और जी लगाई भोले बाबा के दुआरी हो शाम के आज निकले के बाटे हो गईल बमलक तैयारी हो जाई के हम अर्जी लगाई भोले बाबा के दुआरी हो सुन लगे ननवा मांगे हम ललनवा भोले दानी से अर्जी लगाई के कंवर मोतिहारी से लिया दिसैया हाली से कंवर मोतिहारी से कंवर मोतिहारी से लिया दिसैया हाली से कंवर मोतिहारी विजय के संगे ले जाई प्रदीप प्रेमी बाजारी अपना ला कुर्ता गमछा किनलम हमारा ला गेरुआ साड़ी राइटर विजय के संगे ले जाई सैया जय सिंह बाजारी अपना ला किनले में गमछा कुर्ता हमरा ला गेरुआ साड़ी छोड़ी पहले हाथ जोड़ी कि जाके जल्दी ला दी ना गाड़ी से कंवर मोतिहारी से लिया दिसैया हाली से कंवर मोतिहारी से हो जाई सैया तेरी जाई के बस बेरी जलवा चढ़ावे सुमारी के कंवर मोतिहारी से लिया दिसैया हाली से